नमस्ते महाराज, केह् हाल चाल ऐ? सब ठीक ओ? प्रोग्राम खबरें दी खबर, इक नमां एपिसोड। ते रातीं दे बज्जी गे 9 ते गर्मी शैल ऐ पवा दी। ते मौसम विभाग ने बी आखेआ कि हून अग्गें जेह्ड़ी हीट वेव ऐ ना, ओह् बहुत ज्यादा होनी, गर्मी शैल पौनी। ते दूआ, अज्ज रातीं कोई 12 बजे दे कोल ना दरेआ चन्हां बी पानी चढ़ी जाना। ते कल्ला दा पूरा दिन गौरमैंट ने पैह्लें गै चेतावनी दित्ती दी ऐ कि चन्हां दे कंढे कंढे निं जाएओ भाई। रियासी कोला लेइयै ते थल्ले हमीरपुर पौना लास्ट पेआ नी, पलांह वाले दे कन्नै गै। लोक आखदे पलांह आह्ले चन्हां निं जंदा, लेकिन उरे ते है हमीरपुर आह्ली बक्खी, उ'ऐ इलाका पेआ, उस धोड़ी पानी चढ़ना जी। अलर्ट कीते दा ऐ, क्योंकि डीसिल्टिंग बी बड़ी जरूरी ऐ, बिजली दी कमी होआ दी ऐ, जगह जगह ट्रांसफार्मर जेह्ड़े न ओह् बी फकोआ दे न, धुप्प बड़ी ऐ, गर्मी बड़ी ऐ, ते पावर प्रोडक्शन च बी कमी आवा दी ऐ, ते डीसिल्टिंग बड़ी जरूरी ऐ। ते शायद उस्सै आस्तै जेह्ड़ा अज्ज रातीं पानी छड्डना ऐ, ते कल उ'नें अलर्ट कीते दा कि भाई 21 तरीक दरेआ चन्हां दे कंढे कंढे जेह्ड़े लोक न ओह् नेईं जान, थोह्ड़ा जेह्ड़े कन्नै रौंह्दे न थोह्ड़ा जेहा पिच्छे आई जान, कि केईं बारी पानी ज्यादा आई जंदा ते फिर हाड़ आह्ली स्थिति बी बनी जंदी ऐ। ते बाकी साथियो, कल दा प्रोग्राम बड़ा बधिया रेहा, बाबा कालीवीर दी किरपा रेही। अज्ज बी असें बाबा कालीवीर दा गै फोटो अपने पिच्छे लाए दा, क्योंकि एह् कलयुग दे सरदार इ'नेंगी आखदे न, जेह्ड़े रक्षा करदे न, जेह्ड़े संकट चा बाह्र कढदे न, और हर बरादरी इ'नेंगी मनदी ऐ। और अज्ज जेह्ड़े मैसेज आए दे न, मते सारे लोकें मैसेज जेह्ड़े बाबा हुंदे गै कीते दे न कि साढ़े कुलें दे देव न, लोक देवता न, कुल देवता न, ते सारे लोक गै इ'नेंगी मनदे न। ते बेसिकली दिक्खेआ जा ते साढ़े नार्थ इंडिया बिच पंजाब ते हिमाचल ते जम्मू च इं'दी ज्यादा मान्यता ऐ, और खास करियै जम्मू दे जिन्ने बी डोगरे न, उं'दे ते कुलें दे देव इ'यै न। हर घर दे बिच इं'दी पूजा होंदी ऐ, जगह जगह पर इं'दे स्थान बने दे न, और जदूं बी मेल होंदी, मेले होंदे न, तां अदूं इं'दी जगह दे उप्पर भंडारे बी लगदे न, ते दुनिया जेह्ड़ी ऐ ओह् जाइयै इं'दे कोला अपनियां सुक्खनां पूरियां जिं'दियां ओह् चाढ़दे न, ते केईं जाइयै मनदे बी हैन ते नराश कोई निं होंदा ऐ। एह् है गै ऐसे लोक न जेह्ड़े, जि'नें अपने देह जेह्ड़े न ओह् लोकें आस्तै त्यागे दे न। तो मते सारे न, ते अज्ज अस इं'दी गै गल्ल करा दे आं। ते कल तुसें अस इक होर डुग्गर दे वीर जिं'दे लाके, जि'नेंगी मते सारियां बरादरियां उ'नेंगी पूजदियां न, कल उं'दे बारे च दसगे अस तुसेंगी। तां अज्ज शुरुआत करने आं पैह्ले प्रोग्राम दी। ते दो खबरां जेह्ड़ियां भाई, इक ते इ'यै ही कि पानी आह्ली, ते दूई जेह्ड़ी अवैध कब्जे आह्ला मसला बने दा हा, अज्ज ओह्दे पर ना काफी बवाल रेहा मचे दा जम्मू दे बिच। इक बक्खी गुज्जर बक्करवाल जिन्ने बी न, ओह् सारे उं'दे NGOs जां जेह्ड़े बी उं'दे ट्रस्ट जां लीडर्स न, ओह् सारे किट्ठे होई गे न। ओह् इक बक्खी NC पर बी ब्लेम ला दे न कि सरकार तुं'दी, मंत्री थुआढ़ा, ते तां बी फारेस्ट डिपार्टमेंट आह्ले जेह्ड़े न, ओह् उं'दे मकान ढाई गे न। जबकि उं'दे च एह् बी आखना कि एह् राजे दियां दित्ती दियां जगीरां न, लेकिन जिं'दियां जगीरां दित्ती दियां न, उ'नेंगी अगर छेड़ा दे न, ते ओह्दी जांच जरूर होनी चाहिदी ऐ। लेकिन जेह्ड़े अवैध कब्जे होए दे न, ओह्दे पर अगर कोई एक्शन होंदा ऐ, ते ओह्दे बारे च कोई फिर सोआल बी निं पुच्छना चाहिदा। ते दूई बक्खी लोक ओह् बी हैन जेह्ड़े विधायक हे विक्रम रंधावा होर जां दूए, जि'यां युद्धवीर सेठी हुंदा एह् बयान आई गेआ कि में जेह्ड़े कब्जादारी न, उं'दा कोई समर्थन निं करदा, में उं'दे लोकें कन्नै आं जेह्ड़े मालकी दी जमीना पर र'वा दे न, उ'नेंगी तंग निं कीता जाना चाहिदा। ओह् ते कोई बी निं करदा मालकी दी जमीना, लेकिन एह् होंदा कि जित्थै कुतै अवैध कब्जा जिसलै होंदा, ओह्दे बिच फिर दो चार जेह्ड़े मलकीयत आह्ले न, केईं बारी ओह् बी उस केह्ड़ी जद्द दे बिच आई जंदे न। ओह्दा बी थोह्ड़ा ध्यान जेह्ड़ा ओह् रक्खना चाहिदा। ते बाकी साथियो, चलचै अग्गें, अस अपना प्रोग्राम शुरू करने आं। और तुं'दा मता मता धन्नवाद ते कन्नै तुं'दा स्वागत नमें एपिसोड च। तुसें लाइक कीता, शेयर कीता, कमेंट्स कीता और मीटर परतियै खिच्चियै रक्खेओ, किल्ली दब्बियै रक्खो। ओम प्रकाश पजवालिया होर, पैह्ली बारी असें अपने प्रोग्राम च उं'दी इक रचना पेश करा दे आं। ओम प्रकाश पजवालिया लिखा दे न, "साढ़े बी आओ प्हाड़ें कुतै, डबरी च नुहालगे ते कोठे पर सोआलगे।" और इस रचना दे बिच बड्डी चीज पता केह् ऐ? ओम प्रकाश पजवालिया साहब डबरी दे कंढै बेहियै कविता पढ़ा दे। पिच्छे झरने दी आवाज, तुस पानी बी सुनी सकदे ओ। खेतरें च बैठे दे न। और क्या मौसम ऐ उत्थूं दा। ओह् आखा दे, "आओ साढ़े प्हाड़ें च कुतै, डबरी च नुहालगे ते कोठे पर सोआलगे।" सुनो, बहुत अच्छी रचना जे ओम प्रकाश पजवालिया हुंदी। तो कविता ऐ, "साढ़े बी आवेओ प्हाड़ें कुतै, भखी दियें सोहे आह्ली ब्हारें कुतै, डब्बी बिच नुहालगे, कोठे पर सोआलगे, आखरे खलागे जाड़ें कुतै, साढ़े बी आवेओ प्हाड़ें कुतै, साढ़े बी आवेओ प्हाड़ें कुतै।" सैल्लियां धारां झौंगरे जाड़, झुलदियां ब्हावां ठंडियां ठार। सैल्लियां धारां झौंगरे जाड़, झुलदियां ब्हावां ठंडियां ठार। ठंडे पानिया दे बगदे न नाड़े कुतै, साढ़े बी आवेओ प्हाड़ें कुतै, भखी दियें सोहे आह्ली ब्हारें कुतै, साढ़े बी आवेओ प्हाड़ें कुतै, भखी दियें सोहे आह्ली ब्हारें कुतै। पीहे दी पालां मोरे दियां, सां सां करदियां ब्हावां द्रोड़े दियां। पीहे दी पालां मोरे दियां, सा-सा करदियां बाह्मां दरोड़े दियां, चित्तरे गरजदे जाड़ें कुतै, साढ़ै बी आवेओ प्हाड़ें कुतै, भखी दियें सोहै आह्ली ब्हारें कुतै, साढ़ै बी आवेओ प्हाड़ें कुतै। प्हाड़ियें दा हिरख समुंदर गै होंदा, बाह्र साढ़ा अंदर तुं'दा। प्हाड़ियें दा हिरख समुंदर गै होंदा, बाह्र साढ़ा अंदर तुं'दा। झूठे निं देओ लारे कुतै, साढ़ै बी आवेओ प्हाड़ें कुतै, साढ़ै बी आवेओ प्हाड़ें कुतै, भखी दियें सोहै आह्ली ब्हारें कुतै, साढ़ै बी आवेओ प्हाड़ें कुतै। ते दूआ राम भजन राकेश मायूस होरें लिखे दा ऐ, अक्खियें अत्थरूं आए राम भजन ऐ, ओह् बहुत अच्छा एआई कन्नै जनरेट कीते दा गीत ऐ एह्, जि'यां ओम प्रकाश काका दमालिया होर भेजदे न, इ'यां गै एह् गीत ऐ, राम भजन ऐ, बड़ा मजेदार ऐ, एह् बी सुनो तुस, बड़ा अच्छा ऐ एह् बी। मेरे राम चले वनवासे, दशरथ गी भुलेहासे, अक्खियें च अत्थरू आए, ओ मेरे राम जी, अक्खियें च अत्थरू आए। मखमल खोलियै पगमा ऐ लाया मेरे राम ने। कोई ते दिक्खो कैसा भेस बनाया मेरे राम ने। ककेई दे बजदे घड़ियाके, ओ मेरे राम जी, अक्खियें च अत्थरू आए। अग्गें राम लक्ष्मण, पिच्छे जनक दुलारी चलदी, विपदा दी मारी हत्थ लगी मेहंदी, सीता दुख बड़ा सैंह्दी। हाय राम प्यारी, ओ रस्ते कंडे आले, पैरें गी पेई गे छाले। ओ मेरे राम जी। अक्खियें च अत्थरू आए। पक्खरू पक्खरू बी मारी ढोआरी जंदे, जिधर ना राम जंदे। कोई ते रोको मेरे राम गी, कौशल्या दशरथ करदा छंदे। ओ दिखदा चारों पासे। ओ मेरे राम जी। अक्खियें च अत्थरू आए। सूनी अयोध्या दिक्खी रोंदा मायूस कन्नै लिखदा ऐ राम जी। प्राण जाए पर वचन ना जाए, कु'न सिखदा ऐ राम जी। ओ हसदा आपो आपे, दुनिया दे छोड़ी स्यापे। अक्खियें, अक्खियें च अत्थरू आए। मेरे अक्खियें च अत्थरू आए। ओह्दे बाद च बालक राम बराल होरें इक कविता भेजी दी ऐ, काले काले चिट्टे बदला, तुगी अ'ऊं सद्दा दिन्ना। गर्मी बी बड़ी ऐ, इसलै जरूरत बी ऐ, बदल आई जान ते बरखा ब'री जा ते ठीक रौह्ग। एह् सुनो तुस बालक राम बराल हुंदी एह् रचना। काले काले चिट्टे चिट्टे बदला, में चाहें भाएं तुगी सादा दिन्ना। काले काले चिट्टे चिट्टे बदला, में चाहें भाएं तुगी सादा दिन्ना। साढ़े पासै बी कदें आमेआं, आल माल निं बिंद तौल गै करेआं। आल माल निं बिंद तौल गै करेआं। काली चिट्टी लाई पुशाकी, काली चिट्टी लाई पुशाकी, रक्खी शंबला उच्चे प्हाड़ें, रक्खी शंबला उच्चे प्हाड़ें, थारा थारा जंगल जाड़ें, थारा थारा जंगल जाड़ें। बसोने गित्तै भामें बमेआं, बसोने गित्तै भामें बमेआं, चेता रक्खेआं उत्थै निं समेआं। चेता रक्खेआं, उत्थै निं समेआं। लोक खेतरें कम्म लग्गे दे, धुप्प बड़ी ऐ, लेई काली छतड़ी। लोक खेतरें कम्म लग्गे दे, धुप्प बड़ी ऐ, लेई काली छतड़ी। तानी उं'दे उप्पर शौरा करेआं, उं'दे उप्पर शौरा करेआं। सुक्के खेतर निक्की निक्की, सुक्के खेतर निक्की निक्की, कणियें कन्नै बरखा करेआं। सुक्के खेतर निक्की निक्की, कणियें कन्नै बरखा करेआं। जित्थै जित्थै लैब लग्गे दे, जित्थै जित्थै लैब लग्गे दे, बरखा पानी कन्नै डोले भरेआं, बरखा पानी कन्नै डोले भरेआं। अगला बंद ऐ। निक्की निक्की फुहारें ऐन निं कन्नै, निक्की निक्की फुहारें ऐन निं कन्नै, गर्जन तर्जन निक्के जागत डरदे, गर्जन तर्जन निक्के जागत डरदे। गल्ल गंढी बन्न कदें निं करेआं, गल्ल गंढी बन्न कदें निं करेआं। फसल सलग्गी लग्गी दी कनक ते सरेआं, फसल सलग्गी सब लग्गी दी कनक ते सरेआं। ढिल्ल मट्ठ जरा निं करनी, ढिल्ल मट्ठ जरा निं करनी। बिघन बाधा कोई निं बत्ता तेरी, बिघन बाधा कोई निं बत्ता तेरी। तूं जरा निं डरेआं, पैंडा भारी दिक्खी सुनियै पैर धरेआं। ओह्दे बाद च रामपाल डोगरा हुंदा इक गीत ऐ मराजू। मिगी लगदा मराजू बड़ा चंगा। ओह् बड़ी अच्छी रचना ऐ बी, और गाए दा बी बड़ा अच्छा उ'नें। एह् सुनो तुस मराजू, रामपाल डोगरा हुंदे कोला। मिगी लगदा मराजू बड़ा चंगा, मिगी लगदा मराजू बड़ा चंगा, उन्न मन हसदा रवै, दूर दूर जत लगदा मंदा, उन्न मन हसदा रवै। मिगी लगदा मराजू बड़ा चंगा, मिगी लगदा मराजू बड़ा चंगा, उन्न मन हसदा रवै, दूर दूर जत लगदा मंदा, उन्न मन हसदा रवै। न्हाई धोई लिश्कन सूट जदूं लांदा ओ, ओ न्हाई धोई लिश्कन सूट जदूं लांदा ओ, सच्चो सच्च दस्सां मेरा मन भरमांदा ओ, ओ सच्चो सच्च दस्सां मेरा मन भरमांदा ओ। खीसे पाई रखदा ओ कंघा, खीसे पाई रखदा ओ कंघा, उन्न मन हसदा रवै, दूर दूर जत लगदा मंदा, उन्न मन हसदा रवै। मेरे लेई ऐ रातीं सुन्ने दियां बालियां, मेरे लेई ऐ रातीं सुन्ने दियां बालियां, सस्स ते ननानू मिगी कड्ढियां गालियां। ओ सस्स ते ननानू मिगी कड्ढियां गालियां। मिगी कदें निं गलाओ मंदा, मिगी कदें निं गलाओ मंदा। उन्न मन हसदा रवै, दूर दूर जत लगदा मंदा, उन्न मन हसदा रवै। मिगी लगदा मराजू बड़ा चंगा, उन्न मन हसदा रवै, दूर दूर जत लगदा मंदा, उन्न मन हसदा रवै। बहुत बहुत शुक्रिया। ते हून साथियो, चलने अग्गें अपनी बरादरी कोल, अपने टब्बरा कोल, अपने लोकें कोल, साढ़े डोगरी दे प्रचार प्रसार करने आह्ले साढ़े साथियें कोल। अज्ज मते सारे लोकें दे कमेंट न, में थोह्ड़े गै लै दा, क्योंकि कोई 2000 दे कोल कोल जेह्ड़े कमेंट्स न, ओह् पुज्जी गेदे न। और मैक्सिमम जेह्ड़े कमेंट्स न, बाबा हुंदे न कि उं'दे कुल देवता न, सारे लोक मनदे न उ'नेंगी, जि'यां में पैह्लें दस्सेआ। निंजा गैमर होर न, बलदेव राज होर न, निंजा गैमर होर न, बलदेव राज होर न, राजेंद्र शर्मा न, वेदपाल शर्मा न, संजू कुमार न, गुलशन भारद्वाज न, बीएसएफ दे रिटायर्ड अधिकारी न, ते बालकृष्ण होर न, ते शेरो शायरी इक आईडी ऐ, रामपाल शर्मा न, बालकृष्ण ने, काका दमालिया, सवित्री ज्वेलर्स आह्ले, कैप्टन मान सिंह चौहान होर ने, एह् सब लिखा दे न, "जय बाबा कालीबीर दी।" और प्रोग्राम बड़ा अच्छा लग्गेआ। जेह्ड़े थुआढ़े प्रोग्राम च जिन्नियां बी तुसें रचनां कल लेदियां हां, ओह् सब बाकमाल हियां, काबले तारीफ हियां, और प्रोग्राम जेह्ड़ा बहुत अच्छा लग्गा दा। ओह्दे बाद च साढ़े कोल ने मोहम्मद फारूक राजपुर मांड आह्ले, ओह् लिखा दे न कि "जय डुग्गर, जय डोगरी, प्रोग्राम बड़ा अच्छा लग्गेआ थुआढ़ा।" ओह्दे बाद च मुख्तियार हुसैन होर ने एह् लिखा दे न, "जय डुग्गर, जय डोगरी।" और कुलदेवें दी तुसें गल्ल कीती ऐ, तो आखा साढ़े बी इत्थै मते सारे लोक न जेह्ड़े उ'नेंगी मनदे न। धर्मपाल सलोत्रा होर ने एह् बी लिखा दे, "जय डुग्गर, जय डोगरी।" दर्शन लाल सलोत्रा, ब्यासपुर परला दी साढ़ी पूरी टीम, जनक राज गुप्ता, बाबू राम, मिल्खी राम, आदित्य भगत, दमन भगत, अश्विनी सलोत्रा, धारिका सलोत्रा, अजय सलोत्रा, ओह्दे बाद च रिंकू डब, मदन डब, गोला पुजारी, सुभाष करियाने आह्ला, एह् सारी टीम जेह्ड़ी ब्यासपुर परला दी ऐ, ओह् बी लिखा दे न, "जय डुग्गर, जय डोगरी।" ओह्दे बाद च धर्म खूह् जेह्ड़ा तरछेआं तलाब मंदर कमेटी दे जेह्ड़े नारायण शर्मा होर न, राजकुमार होर न, बिट्टू शर्मा होर न, गोला होर न, गणेश होर न, सतवीर, जगदीश राज, सुभाष होर न, संजू कुमार होर न और डाक्टर सोनू होर न और सुरेंद्र कुमार होर, एह् बी लिखा दे न, "जय डुग्गर, जय डोगरी।" प्रोग्राम 9 बजे पूरा दिक्खने आं। इक भाई साहब ने ओह् लिखा दे न, डाक्टर अजय होर ने, ओह् लिखा दे, "9 बजे दिक्खना, लाइट बंद होई जंदी इन्वर्टर पर, तां बी आखा अस दिक्खी लैदे आं, प्रोग्राम छड्डदे है निं।" ओह्दे बाद च बबुल शर्मा होर न, बबुल शर्मा, विजय वर्मा, हरजीत बिंदु, रणबीर चिब, अखनूर आह्ले साढ़े जेह्ड़े राइटर न, ओह् लिखा दे न कि "बाबा कालीबीर की जय।" और प्रोग्राम बड़ा अच्छा लग्गेआ। और खास करियै ओह् आखा दे न कि तुसें मेरा फोटो जेह्ड़ा एआई कन्नै जनरेट करियै कविता च पाया, ओह् में धन्नवादी आं तुं'दा कि बहुत अच्छा लग्गेआ मिगी। तुं'दा बी धन्नवाद जी। गणेश वर्मा होर न, प्रेम शर्मा न, मीनू रघुवीर सिंह ने, मदन लाल ने, सुनील शर्मा न, अनिल शर्मा, रवि शर्मा, सुमित कोहली होर न, श्याम बड़कुलिया पुरोहित होर न, पवन शर्मा न, सुभाष लाल होर न, डाक्टर गुरु शर्मा, डोगरी दे अच्छे राइटर न जेह्ड़े ओह् न, मोनिता शर्मा न, करण डोगरा ऐ, उत्तम सिंह बाली होर न और उत्तम सिंह मन्हास होर न, प्रेम दास न, सतपाल अंगराल न, रोहित शर्मा होर न, रोहित सिंह होर न, गुलशन ते ओह्दे बाद च जन्नत तस्वीन, ओह्दे बाद च सुरेंद्र कुमार होर न ते सुजीत ते सुनील खजूरिया होर न। एह् सब लिखा दे न, "जय डुग्गर, जय डोगरी ते जय बाबा कालीबीर दी।" अंशु भगत होर न, संदीप शर्मा न, चिराग कुमार न, अर्चना देवी, सुरेंद्र वर्मा, सुदर्शन वर्मा ते साहिल जम्वाल, शालिनी जम्वाल, शकुंतला सलारिया ते अभि भगत, रूपलाल, नंदलाल, आरती खजूरिया, मक्खन लाल, ओह्दे बाद च मनोहर सिंह होर न, दविंदर बबली होर न, ओह्दे बाद च राजकुमार गोरका होर न, रूपलाल, नंदलाल, रेणुका गुप्ता, दविंदर बाली, सतवीर सिंह, गिरधारी लाल, वासुदेव, राजकुमार राजा, ओह्दे बाद च राकेश कुमार ते विनोद शर्मा होर लिखा दे, "जय डुग्गर, जय डोगरी, जय बाबा कालीबीर दी।" और प्रोग्राम बड़ा अच्छा लग्गेआ ऐ और डोगरी दे प्रचार प्रसार आस्तै तुस कम्म करा दे ओ, बड़ा अच्छा लगदा और तुस डोगरी बड़ी अच्छी बोलदे ओ, तुं'दा मता मता धन्नवाद जी। राजकुमार भगत होर न, दीपक राजपूत होर न, गगन सिंह होर न, सुनील समनोत्रा होर न, ओह्दे कन्नै रजनी देवी होर न, रानी रानी होर न, रैना विनय होर न, राजकुमार होर न, कृष्ण कुमार होर न, सुनील जसरोटिया न, ओह्दे बाद च नीलंबर नारायणा होर न, ओह्दे बाद च रोहित शर्मा न, केवल शर्मा न, दर्शन मल्होत्रा न, मोनू ठाकुर न, अजय शर्मा न, ओम प्रकाश गुप्ता होर न, विनोद कुमार होर न, ओह्दे बाद च नीलंबर नारायणिया होर न, दीपक राजपूत न, जसवंत सिंह होर न, जोगराज होर न, नन्ना टाइगर्स न, नाना टाइगर्स, ओह्दे बाद च राजकुमार सिंह न, आयुष शर्मा, सब लिखा दे न, "जय डुग्गर, जय डोगरी।" प्रोग्राम तुं'दा बड़ा अच्छा लग्गेआ ऐ। सृष्टा देवी होर न, सोनिया लखनोत्रा होर न, मदन लाल न, जशपाल जश होर न, मोनू शर्मा, चिब राजपूत, सन्नी पड़वाल ते अमर सलगोत्रा, अमरचंद भगत होर न, सूरम सिंह जसरोटिया होर न, सब लिखा दे न, "जय डुग्गर, जय डोगरी।" जसरोटिया साहब लिखा दे न, "मौजां गै मौजां न, तुं'दे कन्नै नमें लखारी जुड़ा दे न और मते अच्छे कवि जेह्ड़े न प्रोग्राम च हून आना शुरू होई गे न। प्रोग्राम गी दिन रात ते दुगनी जेह्ड़ी तरक्की होआ दी ऐ।" जसरोटिया साहब, तुस बी अपनी कविता भेजो, तुसें बी मता दिन होआ कोई भेजे दे, कोई गीत शीत भेजो, ओह् बी अस प्रोग्राम च शामिल करचै। ओह्दे बाद च तरुण मेहता होर न, कश्मीर सिंह होर न, गुलशन बादशाह होर न, सुरजीत सिंह न, राजकुमार न, अशोक कुमार, प्रिंस पिंका होर न, रोशन लाल होर न। रोशन लाल होर लिखा दे न कि जि'नें कमेंट कीता, तुस उं'दा नांऽ निं लेआ। बाबा कालीवीर दा कमेंट रोशन लाल होरें कीता हा कि तुसें फोटो ते लाई दी ऐ पिच्छे, पर उं'दे बारे च डिटेल बी देओ। ते अज्ज तुं'दा नांऽ लेइयै दस्सा दे, बड़ा अच्छा लग्गेआ कि महाराज कल स्लिप होई गेआ होना। ते जय बाबा कालीवीर दी। ओह्दे बाद च विजय सिंह होर न, संजीव जम्वाल होर न, रमणीक सिंह होर न, रमेश सिंह होर न, एस के भगत, बलविंदर बावा होर न, शिव चरण होर न, राजकुमार होर आखा दे कि तुसें असें इक गुलाब दा फुल्ल भेजेआ, तुं'दा मता धन्नवाद जी, मिली गेआ सानूं। रमेश शर्मा होर न, आखा दे मजा आई जंदा डोगरी दा शो दिक्खियै महाराज। ते बाकी सब साथी लिखा दे न, "जय डुग्गर, जय डोगरी, प्रोग्राम बड़ा अच्छा लग्गेआ।" ते जय बाबा कालीवीर दी। रितु शर्मा होर लिखा दियां, "जय बाबा कालीवीर दी।" निशा मन्हास शिव होर लिखा दियां कि बाबा साढ़े कुल दे देव न। तरसेम ठाकुर होर न, अजय सिंह होर न, मन्हास, मोनू ठाकुर, शारदा बर्मन ते बी एस मन्हास होर लिखा दे न, "जय डुग्गर, जय डोगरी, तुस डोगरी बड़ी अच्छी बोलदे ओ।" ते जय बाबा कालीवीर दी। प्रिया संब्याल, प्रवेश वर्मा, रविंद्र मन्हास ते बुआ दित्ता होर लिखा दे न, "जय डुग्गर, जय डोगरी ते जय बाबा कालीवीर दी।" ते साथियो, अज्ज सारे लोकें बड़े सारे जेह्ड़े कमेंट कीते दे, बाबा हुंदे नांऽ कन्नै कीते दे, और सारे गै लोक इ'नेंगी अपने कुल देवते दा नांऽ लेइयै करदे न ते बड़ा अच्छा लगदा ऐ। ते साथियो, में जि'यां तुं'दे नै गल्ल कीती ऐ कि तुसें अगले एपिसोड दे बिच डुग्गर दे इक होर नायक दे बारे च अस दसगे, मिगी लगदा तुसें ओह् बी बहुत पसंद आग। ते साथियो, प्रोग्राम गी तुसें पूरा दिक्खेआ, लाइक करेओ, शेयर करेओ, कमेंट्स बी करेओ। जय डुग्गर, जय डोगरी ते जय बाबा कालीवीर दी।